जय जोहार संगवारी हो, मैं हरंव तुहर मन के कटप्पा मामा। ये दे जित्तू हे अउ मितान भी हे। अउ हमन जावत हन संगवारी हो, कहाँ जात हन कोनो बताहा? कोंचरा। कोंचरा के आगे, कोंचरा के आगे जाबो, मनिकपुर अइसे कुछ गांव हे, उहें जात हन हमन ह। सगाई में जावत हन संगवारी हो, मोर छोटे भाई हे, चाचा के बेटा, ओखर सगाई हे आज, त उहें के नेवता म जावत हन हमन ह। चला, अब कइसे गांव तो पहली बार जाहूं मैं ओती बर, देखथन ओती के नजारा, अउ आप मन ला सगाई के वीडियो देखाए के पूरा कोशिश करहूं, किस टाइप से रस्म होवत हे तेन ला। ठीक हे संगवारी हो, त गाड़ी ल धो पोंछ के तैयार रख दे। बाबू कहाँ गए? पता नहीं। अब बाबू आही तहन फिर निकल। शायद खेड़ू खाने लगे हे। त ये दे संगवारी हो, गाड़ी में बैठत हन हमन ह। त ये दे बैठ गे हन सबे झन गाड़ी में। अब करत हन प्रस्थान। ठीक हे संगवारी हो, फिर आगे मुलाकात करबो आप मन से। संगवारी हो, कोंटा में रुके हन हमन ह, काहे कि जित्तू के पापा भी आवत हे, तो हमरे साथ जाही, ओकर बाद सब झन हमन एके साथ निकलबो, है ना। तो ये दे आगे भैया, बिकट टाइम के हमर इंतजार करत रही, सही मेरा। 9 बजे। 9 बजे के। हाँ। हमन तो इहें पहुँच गए हन, कहाँ थे कोंटा मेरा। तो ये दे बाबू मन खावत हे पान। तो ये दे अभी हमन बैठे हन कारे में सब झन, उमन ह भाई पान वान खात हे। चार गोड़िया में बैठे हैं। चार गोड़िया में बैठे हन कहा थे जित्तू ह। हमर साथ हिम्मत होता है। बता ना। वो जो कार लोन वाले ना, कार लोन वाले रहते ना, कार लोन वाले आथे, तो चार गोड़िया डिपार्टमेंट कहिथे। ऐसे। देख लेवा संगवारी हो। चरगोड़िया डिपार्टमेंट वाले मन नहीं आए, कार ऐसे आप मन जान लेवा, चरगोड़िया डिपार्टमेंट काला कहिथे? जेन कार लोन प्रोवाइड करवाथे ना, तेला चरगोड़िया। हमला कर्जा कार्ड कहिथे। ओ दे, ए, जित्तू मन ला कर्जा कार्ड। Credit card. Credit card मतलब कर्जा कार्ड। और चड्डी फस्सी। नहीं। और टू व्हीलर दू गोड़िया डिपार्टमेंट। और ट्रक व्रक वाले बोले कुछ नहीं कहे काबर। उमन भैंसा, हाथी, जेन कहि लेवा। सीवीसी वाले वाले। संगवारी सब झन अब निकलत हन। बाबू दाढ़ी बनवाए चल रहिस हे थोड़ा, है ना? अब निकल के हमन ह कोंटा से। तो हमन पहुंच गए हन संगवारी हो। कौन सा गांव है जित्तू? कोंचरा। कोंचरा के बाद कहाँ जाबो? हमन? हैं? मानिकपुर। मानिकपुर केंदा के आसपास हवय और नज़ारा बढ़िया लगत, पूरा जंगल झाड़ी एरिया, सरसों बोआ हे एमा। त अभी ले हमन बैठे हन इहाँ, ए हमर बहिनी के ओखर ससुरार घर हरे। त चौथिया आए रहे जित्तू। हमन नहीं आए रहे, हमन घर चल दे रहे। ए, फिर बैठबो, ओखर बाद फिर 5 मिनट में हमन ह निकलबो, जिहाँ जाना है तिहाँ। अरपा नदी। रुके हन संगवारी हो अभी केंदा मा, उ सब झन गे हे दे चाय पानी पिए ला। मैं ह नहीं गे हव, काबर कि मैं उपवास हव, है ना। त उमन आही त फिर जाबो, केंदा म रुके हन, ठीक है संगवारी हो। ए देखा संगवारी हो, पूरा पहाड़ एरिया। पहुंच गए हन हमन ह मानिकपुर। लेकिन अभी कौन सा घर हरे वो नहीं पता, लेकिन गांव पहुंच गए हन हमन ह। संगवारी हो, हमन पहुंच गए हन, है ना? देखा, और पीछे जस्ट पहाड़ दिखत होही आप मन ला। हाँ, बहुत अच्छा जगह है, जंगल के नज़ारा, इसने एक नंबर वातावरण, शुद्ध हवा, शुद्ध जलवायु सब मिलही आप मन ला। त ए देती बर गोड़ धोवनी परंपरा। एती बर के कहानियां में। बहुत बढ़िया नज़ारा। अउ ए देती बर नेंग। ए दे आगे हे सगा मन ह। सब सगा मन ला जोहार हे। जोहार, सब झन ला जोहार हे। हाँ, फूफा के बने धोवा भाई। हाँ, ये भी धोवा। बाढ़े रही ना, वो तो कन ठंडा ले लेता। तो? इतने हो गए, कहाँ हो गए हमारे? कांवर म पानी लेगत हे। पानी करे के बाद एहा दे मितान ह बारी घूमत हे। ए दे एक झन अउ मितान मिल गे हमन ला। नहीं मितान? हाँ। मैं संगवारी। संगवारी हे। प्याज व्याज लगे हे। दे, ये बड़े हो गए हे। प्याज भाजी वैसे अच्छा लगथे नहीं? भुट्टा भी लगे हे। जोंधरी, भुट्टा। This is the Cheri lady. भुट्टा। This is the Cheri lady. Cheri lady. ये है छेरी लेडी। इसको अगर कहीं भी डाल दिया जाता है, खाद का काम करता है। नेचुरल। नेचुरल खाद। इससे धान अच्छा होता है, खेती बाड़ी में मदद मिलता है। बढ़िया। अउ जीतू ह फोटो खींचत हे। तो ये दे संगवारी हो, सब ए गांव के जतका अउ आदमी हे तेन सब हवय। अउ ए दे दूल्हा डउका ही हे, राजू भाई ए। अरे अब ना, ये बाबा बैठा था तो बने फांस तुम्हें। सुहास हवा। परीक्षा। मोला पसंद करथस? हाँ, हाँ। बाबे ले, नानी ले तो बढ़िया बात है, एक राइट बात है। हाँ। कैसे? हाँ। ये तो असली चरवाहा रे भाई। देख भाई, सोच समझ। आगू पाछू ले नहीं है। तो मोर तो पसंद नहीं है। ए, राधे राधे कर दे। तो ये तो बाबा कहा। बुढ़वा पेंदरा का दिखा तो तेन मत पसंद आज का देवा। ए नाती बूढ़ा के जो गई है, जहाँ ला जाके टौनी गा। अरे सब बनिहार का देनार बाबा तो हम। अब हम बाबे बाबा यार। दूसरा नो। हमन गोड़ो पर बार कनो कब्बा बार ने हमन। तस्मै श्री गुरुवे नमः। मंगलम तनोहरि। एक काम करा, गुड़ निकालना। सबसे पहले तो तय काम कर लेगा। और ओकर हाथ पकड़ ले। जोन भी वो है, ओकर होम दे दे। हाथ ला पकड़ ले। ये ओकर हाथ पकड़ ले, इसे लगला। और होम दे। निकल ले बाबू। जौन भी प्रार्थना होवय तुहर मन में, जौन भी हमर मनोकामना हे, ओला सफल करबे। देवी देवता, गाँव ठाकुर देव, है ना भाई, सब देवी देवता बढ़िया से मर रहे हैं। सब देवी देवता। जौन भी करबे, तुम कहीं करबे, हमर पास, हमर तो ओम त्र्यंबकं त सुवासा। हमन का? बरात आहे ना, हमन डेढ़वा आती। अउ ढेरी ढेरा काला कहिथे? ए संगवारी मन बर सवाल हे कि ढेरहिन काला कहिथे, बताहा, कमेंट करके जरूर बताहा, नहीं मिता? त यहाँ ते संगवारी हो, कार्यक्रम होवत हे। अब तू भी तोड़। हाँ, अब ओला ना, ये गौरी गणेश में दुआ के कलश में। गौरी गणपति महाराज आज से हमर साक्षी रही। हो गया ना? अब आप मन ला हम बुलातन भाई। धोती बात सब धोती डारा। एहू कोती अब दूधी बीजा रख लो ना, बांट लो। कोती बर बांट ले जी, है। पहले सब ध्यान से सुनिहा, ओला बांट ले हा। हमर भारतीय संस्कृति म यदि हमन गौरी गणेश के पूजा नहीं करन, त ओहा हमर हिंदू धर्म म अधूरा माने जाथे। दूसरी बात, जौन दाम्पत्य जीवन शुरू करने वाला हे, ओला हमन इहाँ आशीर्वाद दे बर सब झन खड़े हन, ताकि आशीर्वाद दे दव मन ला। बोल शंकर भगवान की जय। आज से हमर आप मन के बढ़िया संबंध ह जुड़ गे हवय। बोल गांव ठाकुर देव महाराज की जय। देवी की। जौन दाम्पत्य जीवन म शुरुआत करही, आज से ओकर जौन संबंध बने हे, अपन बड़े छोटे के चरण छू के आशीर्वाद लेके ले लाए। ठीक, तो जौन भी सुवासा सुवासिन होही, अपन अपन धर्म में सुवासिन होही, हवा ना। जौन भी छोटे बड़े होहे, ओकर से छोटे बड़े सबके आए हैं, हाँ, पैलगी करके आशीर्वाद दे। त सफल होगे संगवारी हो, फलदान के कार्यक्रम नहीं जीतो। फलदान नो हे, नरियर फूटिस बस। हाँ, तो ही फलदान नरियर फोड़ाई। सगाई बाद में होही मतलब। त इखर तो नाश्ता पानी होगे हे महंत मन के, अब ओखर बाद खाना वाना होही, तहन फेर जाबो घर, जाबो घर। मिलाना। तो ये दे, सबके आशीर्वाद लेवत हे। भुला के चाहे फोटो खींच। हाँ। हो गया। हाँ। गुलाल। नहीं, एती मा, एती आना गा, आना तो, आना। अरे लेना चल गा, एती मा पापा चाचा। बने धकिया ले हे ना। ये दे आओ एक जी। त ये संगवारी हो, कार्यक्रम संपन्न। भाग गे। मितान ह एक झन दाई जग वीडियो बनाहूं कहिके जावत हे। लेवा, चला, चली बेटा। चली, हो गे तुहर खाना। संगवारी हो, बटत हे पतरी। पत्तल मतलब। गोलू के दे। एमा का प्रसाद दिही हे? त ये प्रसाद बटत हे पत्तल म। एक चटकन देना रे। ओला बोले हो, सर डोकरी माता मात्र। त ये दे जित्तू अउ मितान बइठे हे खाना वाना खाए बर। ये दे जित्तू बइठे हे जगह, अउ इधर मितान बइठे हे। ये दे आगे हमर पुष्पा दाई, हमर पुष्पा दाई आगे। का कहि दिस दाई तोला? का कहि दिस? सुवासिन पैसा देता तोला उठा। सुवासिन पैसा? हाँ, तही यार, सुवासिन। ले ना बोल, कोन दिही पैसा तोला सुवासिन के? दे बोला प्रसाद। वीडियो बनाए बर त मोला पैसा दे के दीदी। ते दे बाबू बइठा थे। ए दे, इमन सब बइठ गे हे खाना खाए ला। एखर फेर जलपान होही, फेर हम निकलबो घर। हाँ, हाँ, मत दे। ले, ले, ले। त ये हरे संगवारी हो, हमर बहू यही है। दाल तो है, दाल। हाँ। तिरवा नहीं, तिवरा। देखा तो। हिरवा दाल। हिरवा, तिवरा अलग होथे, हिरवा अलग होथे, खाथे। त हिरवा के दार हे अउ गोभी साग अउ ये हरे नहीं, दू भी ठन दे, दू भी ठन। चिकन। मस्त बने हे। चरियारी यार, तगड़ा। का बने जीतू? चरियारी। तगड़ा। तगड़ा। ठीक। बहुत चीज लगी। तो लेवा अब जल्दी जी खाओ, फिर उसके बाद भाई अब हमू ल जाना है घर। पूजा पाठ के समय हो जाही हमर। तो ये हरे, तुमन इहे के है ना? इहे के? तो ये दे संगवारी हो, इखरो पंगत लगत हे अब। लड़की मन के जेन आए हे, लड़का पक्ष ले, इखरो मन के, मतलब हमरे पक्ष के ही मन है। तो ये दे गाड़ी ला मोड़ दिस मितान ह। अब जीतू बैठत हे, अब बाबू मन आवत हे बिदा उदा मांग के, फिर ओखर बाद जाबो। जीतू के पापा ला भी छोड़त जाना है वही रूट म, अउ जीतू मितानो मन ला भी छोड़त जाना है। ओखर बाद फिर मैं बाबू बिलासपुर ले हमन जाबो, उसलापुर ले जाबो हमन ह जरहागांव। मैं बाबू बस, जीतू अउ मितान उसलापुर म रुकही, अउ जीतू के पापा ह कौन सा गाँव? अमने, पीपर तराई म रुकही, अमने म नहीं रुके। त छोड़त जाबो हमन ह इमन ला। संगवारी, बढ़िया कार्यक्रम अच्छे से निपट के, बहुत अच्छा होइस हे। हाँ बेटा, हाँ। है ना? हाँ। अब ओखर बाद ये दे, चला निकलबो घर। आबे फूफा कहूँ। हाँ। है ना? आहूँ बेटा। आहूँ बस पीछा चावा से भैया। ले आहा, एती बर। लेवा चला बैठा। दरवाजा वाला द्वार। हाँ। त ये दे संगवारी हो, ये दे अभी जस्ट हमन निकलत हन। हाँ, पीपर तरी में रुकबो। ये दे। हाँ। ठीक है संगवारी, अब रास्ता में मिलबो आप मन से। संगवारी हो, आत आत रास्ता में हमन अपन ससुराल में रुके हन कोटा, है ना? थोड़ा अमा जिन कहिके मितानो ल देखाता हूँ ससुराल घर कहिके, तो थोड़ा रुके हन, फिर वहाँ थोड़ा 5 मिनट बैठ के ओखर बाद फिर निकलबो संगवारी हो। कैसे होला? मजा आथे। बस। ओकर दीदी लंग बात करवा दे ना बेटा। हाँ, दीदी का। हाँ, मतलब बात करने भैया, घर जाके बात करवावे दीदी से। ठीक है ना। सुने हवय है। खुश रहो कल्याण। हाँ। कैसे? बैठे रही। वैसने ठीक है। त ये दे संगवारी हो, पहुंच गए हमन मितान मन के घर। अरे देख झन केहू में वे पकड़ रे। देख एखर बदमाशी ले दे। एह एखर रूम है। यही मेर सोथा छलत है। खाना पूछथे मितान ह गा। अउ तैं ह रुक 5-10 मिनट आराम करके जाबे, थोड़ा फ्रेश हो ले, मुँह काला धो ले ना। संगवारी हो, मैं पहुँच गेन घर हमन हा सकुशल। ए दे, तैं कर डरे फरहार, हैं? त मोरे अगोरा करत रहिस हे, एके साथ खाबो कहिके। अउ ए दे, दे महानतम ला देख ले, कभू नहीं सोए। सोवत सोवत उठ गए थे। कैसे रे तू? खावत रहे। अभी आत हरे। तो ए दे अतुल सोवत हे जगह। कैसे भाई? कितना टाइम आए है? बहुत टाइम हो गया, मोला तो शाम के आए। काम आए है? बाइक वापस। तो संगवारी हो, गोड़ हाथ धो के मैं पूजा पाठ कर लेता, फिर फरहार भी करबो। है ना संगवारी हो, रात हो गए हे, रात के 8:30 हो गए हे। ठीक है संगवारी हो। संगवारी हो, आज हमर सब्सक्राइबर मन के जन्मदिन हरे, त आज हमन उमन ला जन्मदिन के बधाई देबो संगवारी हो। प्राची निर्मलकर के जन्मदिन हरे, तोला जन्मदिन के बहुत बहुत बधाई, शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे। अउ दीपक साहू के जन्मदिन हरे संगवारी, तोहू ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे। त संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहव। अपन मया दुलार अइसने बनाए रखा संगवारी हो, तब आप मन हमला देवा विदा। आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।